जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं यहाँ लेके आए हूँ पत्ता गोभी अउ चना दाल के साग। एकरा मैं यहाँ प्याज, लहसुन, मिर्चा ला काट के रख ले हूँ, संगे म मीठा पत्ती भी रख ले हूँ। तेल ह गरम हो गे हे, अब डाल दूँ एक छोटे चम्मच सरसों। सरसों चटक गे हे, अब डाल दूँ एक मीडियम साइज के प्याज, जेला मैं ह काट के रख ले हूँ। ओकर बाद डाल दूँ दू ठन हरा मिर्चा, जेला मैं ह काट के रख ले रहे हूँ, अउ 10-12 लहसुन के कली ले ले हूँ, जेला मैं ह छोटे टुकड़ा म काट ले हूँ। संगे म डाल दूँ मीठा पत्ती। सबो ला डाले के बाद मिक्स कर लूँ अउ 2 मिनट भूंज लूँ। तो एकरा 2 मिनट हो गे हे, अब डाल दूँ पत्ता गोभी ला। पत्ता गोभी ला डाले के बाद सबो ला मिक्स कर लूँ अउ ढकना ला ढाँक के गैस के आंच ला मीडियम करके 5 मिनट पत्ता गोभी ला भूंज लूँ। तो एकरा पत्ता गोभी ला भूंजत 5 मिनट हो गे हे। पत्ता गोभी ह बढ़िया से अइला गे हे, मतलब बढ़िया से भुंजा गे हवे। पत्ता गोभी ला भूंजे के बाद डाल दूँ चना दाल ला। चना दाल ला मैं ह 2 घंटा पहले भिगाए बर रख ले रहे हूँ अउ चना दाल ह बढ़िया ले भींग गे हवे, मतलब बढ़िया से फूल गे हवे। तो एकरा मैं ह चना दाल ला डाल दूँ। चना दाल ला डाले के बाद सबो ला मिक्स कर लूँ। गैस के आंच ला कम करके 2 मिनट भूंज लूँ। तो एकरा 2 मिनट हो गे हे, अब डाल दूँ टमाटर ला। टमाटर ला मैं ह दू ठन ले लूँ मीडियम साइज के, जेला मैं ह काट ले हूँ। टमाटर डाल दूँ, ओकर बाद डाल दूँ स्वाद के अनुसार नमक। नमक ला डाले से हमर टमाटर ह जल्दी से गल जही। टमाटर से जो पानी छूटही, ओकर से हमर पत्ता गोभी ह बढ़िया से पक जही। मैं ह ढकना ला ढाँक के टमाटर ला बढ़िया से पका लेत हूँ। तो एकरा टमाटर ह पक गे हवे। अभी चना दाल के सूखा सब्जी बनाए बर ज़्यादा मसाला के जरूरत नहीं पड़े, तो एकरा मैं ह कम से कम मसाला डाल दूँ। तो एकरा मैं डाल दूँ 1 छोटे चम्मच हल्दी पाउडर, 1 छोटे चम्मच से भी कम मिर्ची पाउडर, 1 छोटे चम्मच गरम मसाला अउ 1 छोटे चम्मच धनिया पाउडर। सबो ला डाले के बाद मिक्स कर लूँ। ओकर बाद ढकना ला ढाँक के कम आंच में कम से कम 5 मिनट मसाला ला भूंज लूँ। तो एकरा आप मन ह देख सकथो, चना दाल अउ पत्ता गोभी ह बढ़िया से पक गे हे। पत्ता गोभी अउ चना दाल के साग ला बहुत ही कम सामान अउ बहुत ही सरल तरीका ले लेके आए हूँ। उम्मीद है आज की वीडियो आप मन ला पसंद आए होही। हमर पत्ता गोभी अउ चना दाल के सब्जी ह बहुत ही स्वादिष्ट बन के तैयार होए हे। उम्मीद है आज की वीडियो आप मन ला पसंद आए होही। वीडियो अच्छा लगे तो वीडियो लाइक कर लूहू अउ नवा नवा रेसिपी वीडियो देखे बर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भूलहू।